सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आपने बात हुणाऊं माँ री और बेटा री। तो माँ बेटा री बात बहुत बढ़िया कहानी है। तो माँ दुख देख इन बेटा ने बड़ो करे, तो माँ रे मायने पाछी बहू लावे और कितो दुख पड़े, उणी बात केऊं, तो ध्यान लगान हुणजो, लास्ट में आपने सारांश मिलेला। तो वो एक गांवड़ियो गांव हो। गांवड़ियो गांव हो, तो माँ न बेटा दो रहता। हाँ। तो वो बे माँ न बेटो रेवे नी, हाँ। तो माँ रे बापड़ी रे बचपन हूँ बा बाल विधवा हैगी। 4-6 महीना रो बच्चो हो, हाँ। एन बीने घराला जाता रिया है। यूं करता करता बू तो बा माँ बड़ी दुखी है। देवर जेठ लाण ने हा कोनी। हा कोनी। तो बा माँ काई कियो? हाँ। के रे भला भगवान, हारे अपार भला हीरको मोटो है जी। हारे हेंग बाता है। मार बिचिया ने मोटो करूं। हाँ सा। तो भाई मार गुदरा रुकड़ो है जी हारे। थामा कियो ये भाई एक दिन किकर काढ़ी लड़का माथे। हाँ। तू दूजा के जाती रे। क्या हाँ नी जाऊं। नी जाऊं। मारे तो हारे भगवान री कृपा हूँ बेटो है जी के। है जी मोटो। मारे लिखियोड़ो तो कर्म में। हाँ। तो मारो पति नी जातो। नी जातो। मैं तो मारे बिचिया ने छोड़ न कठी नी जाऊं। जे जाऊं तो मारे बिचिया रो कुण भाई रुखाळो? कुण धणी है? तो बू माँ इत्ती हमजणी। हाँ सा। तो बा लाण माँ 4-6 महीना या धणी ने गिया ने। हाँ। एन बू किनी बड़ी करे और किनी देनगी करे। करे है। गाम में जावे तो किनी पीवणो पीसे। पीसे बाप। पुराणी टेम री बात बू। हाँ सा। तो बा लाण यूं करता करता बिन लड़का रो पेट गुजारो काढ़ दियो है। दोनों माँ बेटो आप रे नितरोज। हाँ, पेट तो काढ़े। तिल बता जव बदे तो है ही बू। हाँ। ज्यूं लड़को मोटो वे नी, हाँ सा। ज्यूं माँ राजी वे। के भाई भगवान रे किरपा हर हेंग बाता है जी। एने मारो बेटो मोटो है जी। ओहो। तो सब बाता है। तो बू माँ न बेटो नी काई के, बा केवताणो के नी, कमर बांधो काठी, काठी। हाथ में लेवो लाठी। लाठी। जकी बात हैगी बाण माई। हाँ सा। तो कियो रे बेटा, होच मती कर। कर। मैं तो खुद ही मोटियार हूँ। मोटियार। तने हारो देऊं जड़ी हूँ। हाँ। तू कोई बात री चिंता मती कर। यूं नी जाणेला के भाई मारे पिताजी गी परा। हाँ सा। थने मन में नी आऊं दूं। नी आऊं दूं। तो बू माँ है नी, हाँ। हाथे हाथे जावे। जावे। बढ़िया देनगी, हाँ सा। निनाण काढ़ने तो, हाँ। हिटिया तोड़ने तो। जावे। यूं करता करता न आगे बू कित्ती बड़ी ही थने ठा ईज है। कोई आठ ना चार ना है। ए इत्ती ज बड़ी, हाँ सा। ही। तो बा आनो दो आनो कमान लाती नी, हाँ। तो आनो उपाड़ती न आनो भेळो करती ही। यूं करता करता बू कासो ही घर में हरतो पल्लो ही। हरतो पल्लो हियो। हाँ। तो थोड़े घणे देश थी गवाड़ी हती नी बू। हाँ। तो आगे हामी रिश्ता आवता। आवता है। हमें तो हामी रे लपड़ा जावा जटी के भाई थारी देवो न मारी लेवो। लेवो हो। पहला हामी आला हा कोई। कोनी, हाँ सा। पहला ऊदड़ी लड़कियां देता। देता। तो यूं करता करता बू बिन रिश्तो आय गो। रिश्तो आयो। हाँ सा। तो बू ठाट पाट ब्याव करियो बा माँ। करियो सा। एन गांव रा कियो रे, आपा मिनकाले नी करा, जेड़ी बढ़िया ब्याव रचायो के। ब्याव करियो है। इत्तो बढ़िया बेटा रे ब्याव कर दियो। बढ़िया ठाट पाट पन्ना। हाँ सा। बहू घरे लेन आई। आई गए। घरे लाया न तो बहू आई बू लिछमी। लिछमी। बिना करम पाछा देखो तो लिछमी बहू आई तो कुण के ब्याव भूंडा। भूंडा है। तो बा बू माँ करती नी काम। हाँ। जेड़ो और जेड़ो धणी ने हारो देवण लाग। काई कियो के मासा इत्ता बर थे घणा ही दौड़िया। दौड़िया हो। हमें थे दौड़ो मती, न हमें मैं मारे धणी ने हारो देऊं। हाँ भाई, घणो ही दुख देख्यो मारे पति देव ने, हाँ, मोटा करिया। हाँ। इतो दुख देख्यो। देख्यो। तो हमें मैं हुख नी देवां, थाने कुण है? देई, आराम करो। थे आराम करो। मैं जाणू मारो घर रो काम जाणे। जाणे है। तो वाह बेटा, वाह बेटा, बा तो खुशी है। जी। भगवान थारो भलो करो। हाँ। एन थने भगवान नवे महीने पुत्र देवो। कुण केवे बे, how आशीष देवे। हाँ, how आशीष देवे। तो बू चैत बैसाख रो महीनो लागे। लागे। बा तो आपरे धणी ने काई केवे, हाँ। के भाई आपा तो अपार कसिया ठोर लेवो हो। आपा हूड़ हबाड़ करा नी। हाँ। भाई कमतर करा। जणे भगवान आपा ने घणो ही दे खेता में। दे। तो आपा अपार माजी ने दुख नी देवा के। हाँ, हाँ। तो वो धणी राजी वे रे, मारी लुगाई आयगी लिछमी। लिछमी। मारी माँ ने घणो ही दुख देख्यो लाण। देख्यो। हमें आ दुख देखो। नी। तो वो बरोबर धणी रे काम करावे। करावे। धंधो करावे। हाँ। एने कटी बड़ी देनगी रिपिया री छोड़े कोई। नी। तो वो यूं करता करता बा माँ बापड़ी घरो धंधो कर लेवे। कर लेवे। आवे जित रोटी बणाई देवे। हाँ। तो बा बहू दिया देखे। दिया देखे। के माजी थे रोटी क्यों बणावो? क्यों बणावो? मैं तो आ नी बणाई देऊं। बणाई देऊं। ए बेटा, थू काई ओड़ी आवे, हाँ। थारी जीव है। जीव है। थू ही किनी बेटी है माई थारी। हाँ। मैं नी दुख देऊं। मारा हठ हाले जिते तो करूं। हाँ, करूं हूँ। पछे थने करणो है ही। है ही है। तो वो यूं करता करता भगवान री कृपा हुई। अच्छा। तो बिनो नमे महीने बेटी। बेटी है। बेटी जलमी बू। हाँ। एने बेटी जलमता ही बा तो माँ तो खत्म है। जी हो। तो बू खत्म हुई, डायण माँ कियो थारी बहू तो जाती रेवी है। एने बू बा काई हऊ कियो रे, धरती आसमान भेळा हेगा मारा तो। है। इतनी दुखी मैं। हाँ। एड़ो मैं भगवान रे काई करियो के खोटो काम, जको मार में इतो इतो दुखी कर नाके के। तो वो माथा फोड़े, लटिया तोड़े, तो कुण के ब्याव भूंडा। सेवट बू बेटो हेंटी छाती कर, हाँ। आन बिन माँ ने गले लगाई। कियो माजी, हाँ, पोच मती करो। मती करो। हमेशा ज्ञान राखणो, जलम दुखी है जको जरा ही। हाँ, जरा दुखी। जरी दुखी, जरा दुखी है वहाँ। हाँ। हमें आपा इन भो में तो किने नी करियो। कोनी करियो। आगला भो री कुण कह सके? कुण कह सके? ए आगला भो रा बू माजी आपा रा करम है। करम है। तो बू इतो हमजणो बेटो भी जजमाई। देवी। तो बे आड़ोसणे पड़ोसणे आवती नी बू। हाँ। जण बे डोकरी ने काई कहता? हाँ। के माजी नेचो राखो। नेचो राखो। एन हारे थारे भळे बहू ले आवा, हाँ, तो थारे बेटा रे घर खुलो रे जाई। तो वो बेटो हुणे। अच्छा। के भाई आड़ोसणे पड़ोसणे माँ ने केवे तो काई वे, मैं तो नी लाऊं के। नी लाऊं। तो वो काई करे, बेटी ने लाड करे, प्यार करे, बिने छोरी ने झोली घालेड़ी राखे, हाँ। दूध पावे। पावे। तो बा दादी नाराज है। दादी काई कियो? हाँ। के भाई आ बच्ची जलमी। जलमी। जणा मारी बहू जाती। जाती रेवी, खुड़ पगी है। आ खुड़ पगी मारे घर में पोती आएगी। आएगी। तो बाप काई कियो? हाँ। ए माँ, एड़ा बोल मती बोल। मती बोल। आ हमें बच्ची जलमी, इना करम काई हकरा है? हाँ, हकरा कोनी। आ ई बिना माँ री है। हाँ। एक तो आपा ऊपरलो दूध पावा, पावा, एक माँ रो दूध लेवती पीती बोबो। फर्क पड़े। आ ई दुखी घणी है। जको थू माँ, इन दोष मती दे। मती दे। आ कांटा की करम करिया ना, आपा ही की करम करिया। करिया, हाँ। जणा थारी बहू जाती। रेवी। तो बू यूं करता करता अड़ोसी पड़ोसी काई कियो? हाँ। के हुण ने बेटा, कियो काई? के काई काई थू जलम दुखी है, जको ई जरा दुखी है। दुखी है। थू यूं कर, हाँ। थारा थू कहता मैं रिश्तो कर दां। कर दां। एन थारी लुगाई लाई दां। तो काई कियो हाथ जोड़ हाँ। के थाने सौ ही गुना माफ है। माफ है। मैं री करूँ कोनी। नी करूँ। मारी बच्ची रे दुख करूँ कोई नी। तो मैं हुणतो तो हई बू सौतेली माँ केड़ो हुक देवे। हाँ, सा, हुणतो। कियो मारी लड़की रे मैं दुख नी करूँ। नी करूँ। हारे मारी बच्ची मोटी है जी। है जी। तो 20 बर बेटो ही दौड़े। दौड़े। एन 20 बर बेटी। दौड़े है। तो हारे भगवान रे कृपा हूँ बेटी यही हकरो जवाई, यही तो मैं घर जवाई राख लेऊँ। राख लेऊँ। पर मारे घर में कमी है कोनी। हाँ, सा। मारी माँ ही बिना धणी री। हाँ। जको ई मारे 50 बीघा जमी पड़ी। पड़ी है। तो मैं तो मारा जवाई ने घर जवाई राख लेऊं। तो मारो जवाई मने पार घाल दे। घाल दे। तो थां माँ कियो रे गेला, कड़ी मती पकड़। पकड़। जवाई रह सके नी रेवे। हाँ, कोई पता नहीं। कोई पता कोनी। हाँ, सा। तो बू बो तो क्लियर नटे। गयो है। के नी, नी, मैं मारी बेटी रे दुख करूँ ज। नी करूँ मैं। तो बू यूं करता करता बा लड़की तिल बत्ती जऊ बदे। अच्छा। बाप बड़ी देन की जावे माँ बेटो। हाँ। तो बिने झोली घाल हाथे ले जावे। ले जावे है। तो बिने खेड़ी अठे झोली मेल देवे। मेल देवे। माँ नी जा जिते वो दौड़ दूध पाई देवे। पाई देवे। एन अतना पाछी लावे, बिने पाल पूल मोटी कर। देवी है। तो माँ रा दिन तो पड़ता आवे बू। आवे। तो माँ ने वो बेटो हमजे एड़ी। हाँ। के माजी, कियो काई? के आ किन्या है। किन्या है। आ आपरे घर में लिछमी। लिछमी है। तो अब आपणी इनी माई गी परी न हमें आपा थू दादी है, हाँ। थू मन खांची न आ किन घर जाई? आ किन घर जाई? के बू बिन ज्यूं आपा हमजाऊं अकल तो आवी है। आवे। तो बू बिन मासा ने अकल आएगी रे भला भगवान, इता बारी आपा मन खांच्या बेवा। खांच्या बेवा। बा तो बेटो सही केवे। सही केवे है। आ लाण किन्या किन घरे जावे है। तो बू बा दादी इनी हाड हिलावण लागी आपरे। हाँ। तो टाबर तो थांटा यो देखे। देखे, बूढ़ो देखे कयोड़ो। मोटो देखे कियो, टाबर देखे यो। यो। हाँ। जण यूं करता करता बू बा दादी एज प्रेम करे, बिने मोटी करे। देवी है। तो कियो रे, मारी लड़की मोटी है जी, तो मारे बेटा हारो आजी। आजी। तो बू बा लड़की इतनी होशियार। हाँ। वो बेटो, एन माँ जे कोई काम माते जाता नी, हाँ। तो एक पाड़ोसन रेवे बू पाड़े। रेवे है। बा पाड़ोसन जो बिन घर में बिने की करसलो हो। इन घर में ते माँ बेटो आपरो घर हकरो कर लियो। कर लियो। तो बा आधा उधर नावा के आपा छोरी को लिया आवा के। लिया आवा। बेटो घरे न कोई माँ, जो आपा लेन आय जावा। हाँ। अच्छा। जावे बू लड़की होशियार। होशियार। बा देवे नी, हाँ। आटो लेवण जा तो बा बगोलो भरन देवे। देवे पाछो। तो काई केवे, हाँ। के भाई मारे पाछो देवोला। देवोला। मां तीन हां घर में। हाँ। बा पाड़ोसन के रे कोई चीज लेवण जावां अत के मने पाछो देजो। पाछो देवोला। इन घर में काई कमी है के? वा आगो लेवणी चावे है। बा पूरो आगो लेणी। हाँ। पण बा लड़की होशियार है। होशियार है। के हाँ, हाँ, मारे पिताजी ने देऊं तो एक टंग टळे भळे, हाँ, पाछो लाऊं तो। हाँ, सा। तो वो बा रियां बळे तो बा रियां बळे के इत्ता बाई होशियार है नी, तो दुख में नकाऊं के। नकाऊं। इत्ती कीकर होशियार है के, इत्ती की, हाँ, इत्ती चुटली कूदे लारे, ऊंधा गोडा मारन पीस देवे, हिटियां कूट देवे, हाँ, आ तो रोटियां कर लेवे। कर लेवे है। आ तो कदी आंच आवण दे कोनी बाप ने, दादी ने। हाँ। पण थू देख जा, मने आदो उधर नी दे, हाँ। पण थने एड़ो रिश्तो करूंला। करूंला। तू देख ही जा के। जा। तो बू यूं करता करता काई करियो के भाई हमें बिन लड़की मोटी हुई। जण माँ बोली के बेटा, हमें मारा पड़ता दिन आयगा। आयगा। मैं बूढ़ी हूँ, कोई ठा पड़े कोनी। कोनी पड़े। अपर लड़की रे पीला हाथ कर। कर देवो सा। तो कियो माताजी, मैं किने घरे जाऊं रिश्तो लेन? जाऊं, हाँ। एन कटे रिश्तो करन आऊं? हाँ। तो बू बा पाड़ोसन हुणे। हाँ सा। पाड़ोसन ज्ञान राखे रे, आ घर में आ वातावरण चाले। करे है। तो कियो बेटा, बेटी कुण नी लेवे? हाँ, हाँ। तू लेन जा रिश्तो, आज छोड़ 10 रिश्ता ले ले बेटी रा तो। ओ, पाड़ोसन 10 बेटियां ही वे नी। हाँ सा। नी, नी, बा माँ केवे बेटा ने हमजावे। हाँ। 10 रिश्ता ले लेवे, थू काई टेंशन करी, बेटी तो अंधारा में दो ले जान भली। हाँ। तो कियो माताजी, मैं तो कदी काम पड़ियो कोन जाऊं नु। कोनी। एन मैं तो थारी बहू मरिया पछे कटे गियो कोई नी। तो कियो पाड़ोसन आई बू खाती खाती। ओहो। है ना, आन पगां लागी माजी, पगां लागूं, आशीर्वाद दी माजी। हाँ। के आछो होच करियो, मारा पीर में केड़ो धापतो फाटतो घर। ओहो। जको मारा पीर में थारी बेटी दिराई दूं तो। दिराई दूं तो। ए बेटा, जणा काई छे। तो बू आगे पाड़ोसी दे देता नी। हाँ, तोई मान लेता। घर री पेट। हाँ। तोई मान लेता। के भाई, आ तो लाण हकरो घर ज बतावे। बतावे। तो आगे तो पाड़ोसण करन आती, तोई आगे आगे नी हिरकता। हाँ, हाँ। हमें जको माँ जावे, बाप जावे, हाँ, पाड़ोसी जावे। जावे। पूरो परिवार जान देखन आवे न पछे रिश्तो करे है। तो आगे यूं कोनी आबू। कोनी है। आगे संपत्ति आई। हाँ। जणा बू बात तो आपरे दौड़ी दौड़ी पीर गी, थोड़ो आगो ही झोंको, दो कोह मत। हाँ सा। जान कोई काका बड़ा रे मायने हो रिश्तो। हो सा। बठे धके काई बू बिने बेटा रे देवे नी, इन बाई ने देई नी। हाँ। जको बू आगली माँ रो। आगली माँ रो। बठे जान कियो, हूँ थां रिश्तो करूँ भाभी जी। हाँ सा। वाह बाई, जणा काई छे जे नणद बाई सा कराई। हाँ, दो। भाई कराई दो। हाँ। बा तो आपरे कियो के यूं करो, मैं तो थाने नारियल लेन आऊं। आऊं हूँ सीधो। तो बिन बू लारलो तो बिन लारली माँ आलो तो पनायोड़ो। पनायोड़ो। वो बापड़ो आगली माँ रो। हाँ सा। बिने जको बा रात न दिन बा सौतेली माँ काम करावे। करावे खेती रो। छोरा कनो। बाळद ले जावे न, हाँ। खेत बावे न, खड़े न, बू बो दुख पावे न, लाई दुख देख्योड़ो। ओहो। बुने कियो के हमें इने आपां दिराई दो के। दिराई दा। जको मारी बहू तो हुक पाई लारली है, मारे आले जलमी, हाँ सा। मारे पेट रे जलमेड़ो नी। हाँ। बेटा बहू ने दे हुक। हुक। एन ए छो के आपरा, रात दिन धंधो करता। हाँ, दुख में छो झूलता। छो झूलता। हाँ सा। ओ झूले, हाँ। एन पछे लारे भळे आजी बहू। बहू। जको माने तो बैठ बैठा ने कमान गाली। गाली सा। बा मुई माँ के बू। हाँ। तो बू बतो आपरे रिश्तो झिलाई दियो है। एन बू बे पनीजने आयगा। आयगा। पनीजने आवे करे तो बू बिन लड़की री माँ मरी नी। हाँ। तो बे हाथ रे चांदी री चूड़ियां फेरता न बू पहला। फेरता। तो बा चांदी री चूड़ी नी। हाँ सा। जण बा दादी कियो हमारी बेटी फेरी। हाँ, मारी पोती गिणू तो मैं, हाँ सा। एन बेटी गिणू तो मारे आ। आ चांदी री चूड़ी बेटा ये तू फेर। लेजे। तो बू बा चांदी री चूड़ी बिन फेराई दी। हाँ। एन आगे केड़ो डाई जो थाली लोटा। हाँ, हाँ। एक थाली लोटो दे देता न, कांसी री थाली लोटो न, हाँ। गिलास ने इतनी दे देती तो डाई जो। एक माचो। एक माचो, ओए बाबा ए। जता। तो बू यूं दे द्वार विदा जान कर। उठे जावे बू धके न बा मुई माँ बंधव ने आवे नी। हाँ सा। तो बा मुई माँ री बा लारली लड़की हाथे। हाथे। एन बेटा री बहू हाथे। हाथे। छोटकियो बेटो जो जान में आयोड़ो। हाँ। तो बू आवे न बिने बंदान तिलक काढ़ माई लेवे नी। हाँ सा। जणा बा नणद री बिने चूड़ी रे माथे गिवी। ओहो, निजर। निजर। के रे आ भोजई कन चूड़ी लेणी चांदी री। लेणी है। आई न बा भोजई माई बैठी न आवते के भोजई थारी चूड़ी दे। दे है। चांदी री। अच्छा। तो कियो थे नणद बाई सा थे केवो जको दे देऊं। दे देऊं। मारे हाथे बे बाना घालड़ा नी, हाँ। तो थे ले लेजो। आ मारी माँ री हेलाणी है के। हेलाणी है। मने री आवे, नी मन में आवे नी, अच्छा। किरोध। किरोध। एन माँ री याद आवे जण मैं चूड़ी ने देख न मन भराई। मैं मन भराई लूं के भाई मारी माँ री चूड़ी मारा हाथ में फेरने। आ थे चांदी री चूड़ी मती मांगो। के बू राण नणंद करियो नाटक। कुण केवे ने कुण हांभळे के? हालते तो इने पग मंडणा हिया घर में। आ तो मने नटे। अने भाई ने तो केवूं जठे ऊबो रेवे के। अने आवते ही किकर नटी के। हमें देख थारे माई दुख पटकूं तो के। अने बू जणा केवता के नी, जलम दुखी है जको जरा ई। हमें बू बा तो खोड़ ले, हाँ, बे। कियो हमें चूड़ी बा पाछी करी है, बलती लाण काई कियो के ले ले बाई चूड़ी, और तो काई करूं। हमें नी लूं थारी चूड़ी के। तो बू बा तो लाण गी कोनी, ने उठाणे सुबह बेगी बेगी। एक तो हगी हऊ हुवे, केड़ी हुवे तो एक मुई हऊ। बा तो आपरे बेटा ने कह दे के उठ जा, जा खेत में, थारी लुगाई आएगी, जा खेत में। तो बू बीने काम करावे, कालो बळद दौड़े ज्यों दौड़े दोई जणा। इत्ती हमजणी तो बा दादी बोली, कियो रे बेटा, आपरी लड़की पनान मेली, उण दिन मेली, पाछी लेन आ भाई, होरी एक दोरी है। तो बू बाप लेवण ने आवे, तो बू बा छोरी इत्ती दुखी, इने खावणे ही फोड़ा पड़े। घर में घणो ही पण बिने हुक नी देवे। रात दिन धंधो करावे। तो बा इत्ती हमजणी काई कियो, मारे बाप रे इतो दुख पहुंच्योड़ो, पण मैं मारो दुख केवूं कोई, मैं मारो दुख नी प्रकाशूं। मारा पिताजी इत्ता दुखी, मारी दादी इत्ती दुखी। तो बू लेन आवे नी पाछो। भाई आगे पगा पाळे जाता लेवणे। तो बा पोती आवे ने बाप आवे। तो बाप रस्ता में पूछे, बेटा, के तू इत्ती थाकोड़ी क्यों? थने मैं एड़ी घड़ी देखे जड़ी मेली। तो कियो पिताजी, ओ मने हारो हदियो कोनी। धके दादी ने देखी, बा गले मिली दादी। तो दादी जाणे माँ री याद आई गई है। तो दादी पूछे, बेटा, थारे हारो केड़ो काई है? थारे मुई हऊ केड़ो काई है? एन थने केड़ो हुक? एन थने पड़ोसन केड़ी हुक में नखाई? मन में तो करे, ए पड़ोसन, थारे तन तन में कीड़ा पड़जे। एन थने अन्न ही मती मिलजो। पण हमें बा केवे काई दादी ने, बाप ने के कोनी आपरो दुख। के दादी, मैं तो हाव होरी हूँ। एन जावां जठी कागला एड़ा एड़ा है। जको मैं तो होरी ज हूँ, मने कोई दुख नी दे। ए बेटा, मुई माँ इतो हुक देवे थने? हाँ, मने घणो ही हुक देवे। तो बो जवाई लेवणे, जवाई घणो ही हुक रो बू। लेवणे आय। तो बा पाछी जावे बू। पाछी जावे तो बीने नणंद रे मन में हुई के मरावां जण जक पड़ी। हमें बीने काई हाथ आवे बू देखो। के आ नटी तो किकर नटी? आवते ही चूड़ी किकर नटी? तो बू भी रात दिन कालो डांडो दौड़े ज्यूं दौड़े दोई जणा, धंधो करे, मन जचे तो खाटी छान होगरो देवे। आपरी बेटा री बहू ने जको बढ़िया घी ओलिया घाले। तो बा लारली देराणी ही नी बू, बा केवे, हे भला भगवान, आ ई बापड़ी एक नी बेटी है, आ बिना माँ री है, है थे नी हो तो बूजी मने घालो, इने घालो कोनी। के बैठ रे बोली बोली, थारे खावणो तो खा नी थने बंद कर दूंला। इने एड़े लखण है के मारी बेटी आई कोनी ने चूड़ी नटगी, एड़ी बहू रो काई करे। तो बू बा तो लड़े ही लड़े। एक दिन काई करियो के नैनकिया बेटा बहू ने कियो थे ही खेत में जाता रो, मोटड़ा बेटा ने के थू ही जाता रो। नणंद के माँ बेटियां गोळ गूंथियो के इने करो आप बाळ दो के। अरे राम राम बू, देखो थे के इने बाळ दो पण बीना करम भेळा। आरू कहूँ बळे। उठू कहियो, कासा ही दिन या एने, जण मारे कोई घरे दादी रे की काम हुयो। कियो बेटा, आपां बेटी ने लिया जान पोती ने। तो बो बाप आवे बो अचानक ही। बा लाण झूंपड़ा में रोटी करे। रोटी करे ने आगे लंपरा गेलणी आवता ने। तो बा नणद छिटकाव देवे फिर फिर। छिटकाव देवे करे न बो चारूं मेर लंपल ढोलड़ो। पेटी बिन भाग री लादी कोनी। तो बो बाप आवतो देखियो रे ओ झूंपड़ो लंपर बासे चारूं मेर छिटकाव किने करे के? बाप देखियो। अने बिन लड़की ने ठा पड़ी रे, आज तो आपां रो होळी कर देती। आज ये होळी कर दे, ये यूं किकर के विचार बणियो है। हाँ, हाँ। तो बू बा लड़की आन बारे देखे ने के, जा माई, मारूंला बारे आएगी तो बहू ने के। माँ न बेटियां केवे, हमें बा काई करे दोयां, बा तो एक, एन बे दो। तो बू बाप आयो न के बाप देखियो न रे, मारी लड़की ने बाळे है तो। माई जान आवाज दीवी न बेटी नाटी बू आटा रा हाथ लेड़ा न आन बाप रे गले चिप बा रोई। रोई न बो बाप ने री आई, ए थारा गुण के? गुण है। मारी बेटी तो एड़ी थाकोड़ी, जण मैं पूछूं तो बेटी के मैं इती होरी। हाँ, केवे कोनी। थाने भगवान किकर रवा रोटी देई? देई सा। था काई कसूर है मारी बेटी ने बाळो बताओ। देखो, बोलो बताओ। जमाई तो गियोड़ो खेत में। खेत में। वो तो आपरे बेटी ने लेन आई। आई गयो है। आयो। हाँ। एन बा दादी पूछ्यो धके। हाँ। के बेटा, थू के थाकी थाकी जान थारो बाप के आज म्हारी बेटी ने बाळ देतो। बाळ देतो। जण बा माँ ने बात की, दादी, करूँ तो मैं काई करूँ? काई करूँ? नित रोज तो माँ बेटियां लड़े। लड़े है। एने खाटी छा ने होगरो घाले। घाले। दिन उगे ने मने खेत में काढ दे। काढ देवे। हेंग दिन निनाण करूँ, हाँ। पाळी करूँ, पाछी आऊँ जित रोटी नी करे बे। नी करे। मने उडीके। हाँ। तो रोटी टुकड़ा हेंग घाल दूँ। पण आज भगवान री कृपा हुई, म्हारी जान ऊभी ही, ऊभी ही। जण म्हारा पिताजी आय। आय गया। बारे आऊँ न मने धक्को देन माई घाल दे। घाल दे। बारे आऊँ न धक्को देन माई घाल। हाँ। म्हारो पति घणो ही हकरो। हकरो है। पण म्हारो पति रे इतरो तो दुख हुयो। चले कोनी। म्हारे चले कोई है। नहीं। तो काई कियो बाप के बेटा तू होच मती कर। मती कर। पति ने मैं अठे राखूं जेड़ो हूँ के। राखूं जेड़ो घर जमी। इतो दुख पड़ियोड़ो ने थे कहो ही कोनी। हाँ, तो वो लड़को ही हमजणो। हाँ। बा बेटी हमजणी। लड़को आथण आवे ने पूछे के थारी म्हारी लुगाई कठे गी माँ? हाँ। के गी थारी लुगाई के। बा टिके जेड़ी है। अच्छा। बा तो बाबलिया ने देखती ना आई। गी पीर। पीर गी परी। अच्छा। तो बू बो लड़को तो लारे आईगो। आईगो। कियो भाई, आपां ने टिकण दे, अठे है कोनी, मने ठा है। अच्छा। तो बू बो वातावरण करी ने घरे आयो, पूछ्यो, जण बा लड़की कियो, थारी माँ मने बाळ देती। अरे राम राम, मने ठा ई कोनी थी। अच्छा। तो बा धणी ने नी केवे, मने इतो दुख देवे माँ बेटियां। हाँ। इतनी हमजणी लड़की बू, ना केवे माँ ने दादी ने। अच्छा। दादी ने, एन कोई बाप ने, एन नी धणी ने। अच्छा। केवे बा गोचो जू हुयोड़ी। गोचो जू। के गेली, जणा मैं बेटा री जात, थने मने कदे ही केतो। केतो। भाई मैं दुख पाऊं जको तो पाऊं। पाऊं हूँ। पण थने मैं कदे ही न्यारो हेतो लेन। हेतो हो। भाई म्हारा हाथ है, पग है, हेंग बात है। हाँ, मैं थू क्यों इतो दुख देखियो? हाँ। के मैं जणू म्हारा बाप रो भूंडो लाग जी। लाग जी। एन मैं दुख देखियोड़ी। हाँ। एन मैं जणू मैं करूँ कोनी एड़ी। हाँ। किमी नी करूँ, आप जेड़े परमात्मा है, आत्मा सो परमात्मा है। परमात्मा। पण ए तो माडी म्हारे लारे पड़ गया है। तो बू बो बाप न दादी न कियो हमें थे जावणो नी। आ 50 बीघा जमी थाने नावे। जमी पाओ। ओ बावो न थे खाओ। खाओ। थाने कोई ना है को। कोनी मना। थाने मना कोनी, म्हारी बेटी री तो होळी कर देता। तो बू बे राखे तो इत्ता राखे, जवाई बेटी जको थे देख्या हो, तो बड़ा सालस। सालस। उठे जको हमें बारे जको बू भगवान री किरपा हूँ सराप लागो। लागो है। जको बो हारे हारे हगलो धन हक गयो। एने माँ बेटे रांडा कोढणी आगी दोनों ही। हाँ, तो ना चुनेगी। बारे हेवे जको धन पूत मानखां दुख देवा नी तो बो हकरो कोनी। हकरो कोनी। आपां मानखां देवा, भगवान पाछो देवे। वो ऊपरे देखे है। देखे तो बू बाणे काई करे, जको घर में हो जो हक गयो। हमें अल्लाह तौबा करे। करे। करे काई? जणा माँ बेटे होच्यो रे, ओ एड़ो कड़ो सराप लागो। लागो है। बेटो ही लारे गी परो, एने बाई गी परी। हाँ। जणा माँ ने ज्ञान आयो के ए गेली बेटी, थू दुख दियो न मैं दुख दियो, तो भगवान आपां ने दुख दे। हमें बतावे है। ओ भगवान बतावे। हाँ। थू ही कोढणी हेवण लागी, मैं ही हेवण लागी। हाँ। एने हमें आपां ने पाणी कुण पाई के? पाई, कोढ उघड़ गई। कोढ उघड़ गई। बा बिना माँ री ही बापड़ी। हाँ। एने मैं तो आवती दुख देवणी हरू है। जणा हमें काई करां? के हमें करां काई? बा माँ कियो बस की बे तो बूझी समझता ही आ। हाँ। के आपां हालो पगां पड़ो। पड़ो। एने पाछा बेटा बहू ने लावां। लावां के। हाँ। जको आपां ने कोई भगवान माफ करे तो। करे तो। नी जणा आपां तो कोढिया है, पर दोनों माँ बेटे कोढणिया है जावां। हाँ। थने कोई ले जावे। कोई एने मन्ने तो कोई रोटी टुकड़ी दे कोनी। देवे कोनी, कोनी। तो छोटक्यो भाई एन छोटके भाई री बहू होशियार हमजणा आबू। अच्छा। बे काई कियो? हाँ। हे माँ, मावां दो पण बाप तो एक ही जे। एक है। थने दोनों ने गिणनो चाहिए के भाई ओई मारो बेटो है। है सा। एन ओई मारो बेटो है। बेटो है। तू क्यों दो बात करी? क्यों करी? हगळ घर माया हक गई। तू जाणे थारो काम जाणे, मैं तो न्यारो है हूँ के। है हूँ। एने बू बाने धूजणी पड़ी। अच्छा। के रे जण केड़ा काम करिया, ने आपां तो हाथे कर दुख मोल ले। मोल ले लियो। तो बू कियो आपां हालो जणा, माँ न बेटियां उठे। तो माँ न बेटियां आवे बू पगां उरबानी। गले पड़ो। अच्छा। जान बिने बहू रे पगां पड़ी, ए बेटा, थू है मोटी। मोटी। थू छोटी है तो थू मारू मोटी। मोटी है। अने मैं हूँ छोटी। छोटी। थू मने माफ कर। दे दे। बा दादी देखे बैठी बैठी। अच्छा। के थारा लखण तो एड़ा है हगियां रा के बारे काढूं जेड़ा। जेड़ा धक्का देऊं जेड़ा। पण थारी करणी थे जावो, अच्छा। मारी करणी मैं जावां। मैं जाऊं। जण के थारी बेटी ने न मारा बेटा ने हीख देवो। अच्छा। के पुत्र कोई नी बताऊं दादी के। हाँ, मैं हीखां कठे पड़ी। कोई हीख देऊं कोई बात। अच्छा। जण बा बहू पगां लागी। हाँ। के सोई गुना माफ है, थारी करणी थे जावो, मारी करणी मैं जावो, मैं जाऊं। थारे धान चून नी हो तो ले जावो। हाँ। मैं तो मारा बाप रे थत बिरत मती रेऊं। रेऊं, थे जाणो थारो काम। जाणे। जाणे। हमें मैं हालूं पण मारा पिताजी मने मेले कोनी। कोनी मेले। जणा बू हमेशा ध्यान राखणो के भाई आगली रे वे तो काई वे। हाँ, ये बिनी माँ एला, बाप एला, हाँ। तो बिनी माँ मरी बेटा री, हाँ सा। तो बाप तो जिंदो बैठो। जिंदो बैठो। क्यों बापड़ा ने दुख दियो? दियो। यानी क्यों बाल ने काई लेती बा? काई लेती। जण बू बिने पाछो जीव पळगळियो बहू रो, हाँ सा। जको है जको हाथे घालियो, घालियो। एने माफ करी दोनूं माँ बेटियां ने। हाँ। पण दादी ने बाप कियो हमें नी मिलां। नी मिलां। जण बिने नी उठे राख्यो घर जवाई, हाँ। एने पूजीज। गा है। जको दादी ने न बाप ने ठटोक न बालिया बेटी ने जवाई बू। ओहो। तो वाह रे वाह हैगा के, वाह रे वाह, वास्ता रे माई जवाई हुवे तो एड़ो आवे। एड़ो हुवे है। बेटी हुवे तो एड़ी हुवे। हाँ। वास्ता माँ दूजी नी लाया नी तो बेटी बाप ने पार घाल ले। न्याय लेगा। न्याय लेगा न बेटी ने पार घाल दिया के। हाँ सा। तो एड़ी बेटी जलमे न कोई जलमावे। वास्ता में यो केवतां झूठो कोनी बू, आज तो यो केवतां साचो है। साचो के भाई, के तो बेटो तारे, एने के बेटी। तारे है। जकी बात है बू तो, बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा, ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।